अब वेब सीरीज में अब हमनी के बनावत इंजा जौन ना देखनी जौन दिखाए, जिसको नहीं नचाया उसको नचवा। चैनल लोग देखेला तो कहेला मर्दे तू लो आरती न्यूज वाला लेखन वीडियो नहीं खलो बनाओ, देखो तो उ जवन के बोला ही ना आवेला तब कितना मिलियन फॉलोअर हो गइल बावे। इस वक्त सबसे बड़ी खबर हमारा साथ जुड़ चुके हैं मनीष कुमार आरती न्यूज वाले, और ओटीटी के लिए ये जबरदस्त तरीके से वेब सीरीज का शूटिंग होगा जल्द और बड़े बड़े हीरोइन के आज साथ। हम जौन रउआ देखत हो के कि सबसे फेमस यूट्यूबर पत्रकार मनीष जी बानी, जौन आरती न्यूज वाला मनीष जी हैं, जौन यहाँ के सबसे वायरल भई रहनी कैमरामैन फोकस करो। आज हम फलना सिंगर के देखी कोठरी में आई पकड़ ले ले बानी, ये सब कैसे रहुआ पकड़े नहीं में आ रहा। सब सूत्र के हवाले से सबसे पहले दर्शकों के नमस्कार, और सूत्र के हवाले से हाँ। हम लोग को खबर मिलता है हाँ। कि कौन कहाँ कलाकार हैं, वहाँ पर हम लोग दिखाते हैं जैसे दर्शकों ने प्यार देता है हाँ। उसी तरह से हंगामा कर उसी देते हैं। तरह से हंगामा कर दे। और सबसे ज्यादा रउआ देखल जाला कि भोजपुरी के कहीं कोनो इवेंट होत होके, कहीं कोनो स्टूडियो होके, कहीं किनहु जाना बैठल होकर सो में फटाक देना रउआ दरवाजा खोल के पकड़ लेबे। ये सब जनता के प्यार बनो, हाँ उतना प्यार दे दिले बा, हाँ। उतना क्षमता दे दिले बा, उतना बल दे दिले बा कि पकड़े में हम आगे रहिला। अच्छा देखल जाला तो रउआ एकदम दीघा पुल के नीचे हूँ शूटिंग में रउआ पहुंच जानी तूफानी लाल वाला। अरे कौन बात, सब लोग का प्यार है, और कलाकार लोग हमको कलाकार बना दिए, पत्रकार से कलाकार। तो ये सब कलाकारों का प्यार है, और जनता हमारा भगवान है, कितना मुकाम तक पहुंचाने के हाथ है जनता को। अच्छा रउआ कहाँ से स्ट्रगल कैले रहनी ये लाइन में? हमनी के तो ये सब क्राइम पॉलिटिक्स वगैरह देखत रही सब, वो पॉपुलरिटी ना आवत रहे, तब तो देखनी कि इंडस्ट्री में, भोजपुरी इंडस्ट्री की खबर कुछ भइल वायरल, तो आदमी ढुकल सबसे तालका करके आगे रहल। ये बेरा देखल जाता तो भोजपुरी में मतलब केहू सिंगर आवे या केहू के कोनो खबर बनवावे केहू के तो आरती न्यूज नंबर 1 पर। ये हम नहीं कहेंगे, आप कहिए, जनता है लोग कि हमें बहुत रात दिन एक करते हैं, इतना स्ट्रगल। अभी हम फिल्म शूटिंग के दिखाने के लिए आए हैं बहुत दूर से चलकर, तो ये मेरा सौभाग्य है कि जनता ने दिया है और करने में सक्षम रहता हूँ इतना एनर्जी के साथ। का रउआ झेले के पड़ेला स्ट्रगल कई? अब कुछो ना झेले के पड़ेला। हाँ अब बहुत झेल लेनी, बहुत झेल लेनी। अब पत्रकार कलाकार सब लोग वो लोग बना दे लोग, तो अब कुछ झेले के ना पड़ेला। सब लोग प्यार करेला, सब कलाकार साथे खियावेला, बोलेला, सब चीज करेला। पवन सिंह खेसारी से अरे खातिर तरसेला ओकरा। अरे आज खेसारी भाई से बात कैला कि तारील पर वायरल हो गइल बा, काले थी सब बातें होता। तो ऐसा बात नहीं कि पवन सिंह के साथ पावर स्टार फिल्म में काम कैले बनी, उनकर प्यार दुलार बात तब न दिले बने यार। एल्बमो हाँ एल्बमो सब आवता जाता, कोनो दिक्कत नहीं है, भगवान के दया से हर हर महादेव का। हाँ एकदम। तब आपन भी स्टूडियो बनल बा का फिल्म वाला? स्टूडियो रहा है, बाकी स्टूडियो बंद कर दिहल बा आदमी। अब नया काम होई, अब ओटीटी खातिर वेब सीरीज बनाओ तनी जान। ब्रेकिंग न्यूज है आपका चैनल पर। ब्रेकिंग हाँ कि मनीष कुमार अब आरती न्यूज वाले अब ओटीटी के लिए वेब सीरीज बना रहे हैं। देखिए ब्रेकिंग न्यूज आरती न्यूज के तरफ से कि अब ओटीटी पर वेब सीरीज बनावे यहाँ के मनीष जी जातनी, एकदम पूरा फर्स्ट हमारा चैनल पर ब्रेकिंग न्यूज। बिल्कुल आपका ही चैनल पर ब्रेकिंग न्यूज है। अपना अंदाज में बताइए। देखिए इस वक्त के सबसे बड़ी खबर हमारा साथ जुड़ चुके हैं मनीष कुमार आरती न्यूज वाले, और ओटीटी के लिए ये जबरदस्त तरीके से वेब सीरीज का शूटिंग होगा जल्द और बड़े बड़े हीरोइन के साथ। बड़े बड़े हीरोइन के साथ कौन अभी तो धीरे से बोला था, नहीं हमार बाइक रहेला तो और तगड़ा बोली ला। और माइको रोवे लेखाने एकदम वजनदार बा। तो ऐसे कोनो बात नहीं के, बहुत तगड़ा रुआ सब प्यार देनी, आशीर्वाद देनी। अब वेब सीरीज में अब हमनी के बनावत इंजा जौन ना देखनी जौन दिखाए, जिसको नहीं नचाया उसको नचवाऊंगा। अच्छा एकदम पवन सिंह वाला डायलॉग। अरे पवन सिंह के जिला ही छोट भाई बने तो काहे केकर बोलब। झमकावला से होई, जे नइखे नचले ओकरा के अब वेब सीरीज में नचवावल जाई। अरे यार हमनी के हेलीकॉप्टर उतार देन जा, फाइटर प्लेन उतारे वाला बनी जा, पत्रकार आदमी हेलीकॉप्टर उतार देलक, ई कौन बड़ी बात बा एकदम। जब बड़ा रोगे तो भोजपुरी में घुसल बनी, बड़ा बवाल चलत है कि गाना आई रहला आई नहीं लेके खेसारी पवन के।
ई सब बवाल होत रहेला। एक ठाई आदमी रही न तो थरिया इधर उधर होई तो कोनो बात नहीं खे। बवाल हमो करीला उहो लोग करेला, वो सब मतलब नहीं खे। बाकी भाई भाई सब लोग बा, भाई भाई सब लोग ई सब बिना मतलब के बा। इस जानता लड़े ले कि हई फलना हऊ फलना, बाकी सब लोग बात करेला। अच्छा हम सन के चैनल लोग देखेला तो कहेला मर्दे तू लो आरती न्यूज वाला लेखन वीडियो नहीं खलो बनाओ, देखो तो उ जवन के बोला ही ना आवेला तब कितना मिलियन फॉलोअर हो गइल बावे। भाई मैं हम ही सन पे कहेला लो क्यों मर्दवा के तो बोला ही ना आवेला तब देखो कितना 1 मिलियन फॉलोअर हो गइल बावे। जनता के कह दी कि रउआ सब एक जौन लिखीला नो थोड़ा टाइम ना मिलेला हमनी के पढ़े के, ऐसे माफी चाहतनी। लेकिन कबो कबो मौका मिलेला नो तो देखीला तो अच्छा लागेला, आ लोग मिलेला तो कहेला कि ना रउआ करे तनी जौन अच्छा। लेकिन रउआ सब एकदम तहलका मचाई कोनो दिक्कत नहीं के। सब लोग के रोजी रोटी चले के रोजी रोटी चले के चाहिए, सब लोग झंडा गाड़े, सब लोग में झंडा गाड़े। बिल्कुल गाड़ना चाहिए। अपने तरफ से का कहन दर्शक के, हमारे दर्शक के? अरे राउर दर्शक एकदम बाणे तगड़ा। आई वीडियो के एकदम तगड़ा बनई है, दूर दूर तक पहुंचावे खातिर काम करी है, चिंता मत कर।